कि जौन काम उ कइले बानी बहुत उ काम कइले बानी। ठीक बा। बहुत लोग कहता जे हाँ जब वहाँ के गईनी तो गांव में बहुत आदमी के घर खाना ना बनल, हमनी के खाना 2 दिन ना खनी सब। काहे से उ बहुत कुछ हमनी के कइले बानी। आज के डेट आवास मिलल बा, वो टाइम में हम ना निकलत रहनी, वो रहनी और जनता सब जनता जानता जे उ कितना गुस्साइल आदमी रहनी। वहाँ के चल सामने केहू के ना चलत रहे। वो टाइम में हमू ना चलाई कुछ, हम कुछ ना बोली आ ना बाहर निकली। कौन चीज में कमी रवा देखता नहीं? कमी देखतानी, रोड में भी बहुत कमी देखतानी, राशन में बहुत लोग के नाम कट गइल बा, बहुत लोग के नाम नहीं खे, राशन भी प्रॉब्लम हो गइल बा, मुस्माती पेंशन नहीं खे होत, वृद्धा पेंशन नहीं के होत, कितना बुढ़िया माई रोता लो जो हमनी के पेंशन नहीं खे होत, कुछ नहीं खे मिलत। हमनी के 100 हाली जातानी सब मुखिया जी के लगे, लेकिन मुखिया जी नहीं ना सुने नी। कहनी जे ब्लॉक पर जालो, ब्लॉक पर जानी से हमनी के समझ में ना आवेला, हमनी के अनपढ़ बानी सो, हमनी के शिक्षा नहीं खे, हमनी के नहीं जानो सो। इतना ज़्यादा गरीबी बा जे खाना के भी सही ढंग से नहीं खे जुट पाओ, वो आदमी के लगे कुछ नहीं के पहुँचत, तो वो आदमी बहुत दुखी बा। कहता आई हमारा घर देख ली, हम घर देखता नहीं तो सुते के उठे के बैठे के सब चीज़ के दिक्कत। देवाल बा तो छत नहीं खे, छत बा तो देवाल नहीं खे, बहुत प्रॉब्लम बा लोग के लगे। लोग कहता नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी, रवा देखतानी भोजपुरिया झकोरा। आज हम पहुंचल बानी सिवान जिला के गोरिया कोठी प्रखंड के ग्राम पंचायत राज जामो में बानी और हमारा साथ में बानी सविता सिंह। रवा सब के बता दी कि यहाँ के जामो पंचायत से 2 बार जामो पंचायत के मुखिया ये पंचायत के कार्यभार संभाल चुकल बानी, लेकिन दूसरका टर्म के बाद यहाँ के पति के देहांत हो गई। यहाँ के पति के नाम कौशल किशोर सिंह उर्फ पप्पू सिंह बा। पप्पू सिंह के नाम जौन बा आसपास के क्षेत्र जामो के क्षेत्र में कोनो परिचय के मोहताज नहीं थे। और अब पप्पू सिंह जी के वाइफ पुनः चुनाव के मैदान में बानी। का सोचतानी जामो पंचायत के बारे में, जामो पंचायत के जनता के बारे में, जामो पंचायत के विकास के बारे में तमाम बातचीत हुई सविता सिंह जी से। चलता नहीं सीधे हम सविता जी के लगे। सविता जी और स्वागत बा हमारा चैनल में। जाओ हमारे पंचायत में स्वागत बा। उनके महीना में शिव जी पंचायत के सब लोग पर कृपा बनाए रखे। सविता जी का देखता नहीं जामो पंचायत में फिर से रउरा चुनाव के मैदान में आयल बनी, अब का विकास के लेके का रोड मैप बा रउआ जामो पंचायत के विकास के लेके? देखिए जामो विकास के में बहुत कमी बा। 10 साल रहनी जब कुछ काम भइल, 5 साल में कोनो काम नहीं खे भइल, जे जीतल बा बिल्कुल काम नहीं खे कैले। हम निकला तनी बहुत कमी देखतानी आ जनता भी बहुत लोग कहता। कौना चीज़ में कमी रवा देखता नहीं? कमी देखतानी, रोड में भी बहुत कमी देखतानी, राशन में बहुत लोग के नाम कट गइल बा, बहुत लोग के नाम नहीं खे, राशन भी प्रॉब्लम हो गइल बा, मुस्माती पेंशन नहीं के होत, वृद्धा पेंशन नहीं के होत, कितना बुढ़िया माई रोता लो जो हमनी के पेंशन नहीं खे होत। आजकल के का बेटा पतो के का के दे देला, हमनी के कुछ नहीं खे मिलत। हमनी के 100 हाली जातानी सब मुखिया जी के लगे, लेकिन मुखिया जी नहीं ना सुने नी। कहनी जे ब्लॉक पर जालो, ब्लॉक पर जानी से हमनी के समझ में ना आवेला, हमनी के अनपढ़ बानी सो, हमनी के शिक्षा नहीं खे, हमनी के नहीं जानो सो, हमनी के जानी सो हमनी के कोनो काम ना होला। लोग कहता? हाँ लोग कहता। पंचायत के जनता रवा? हाँ पंचायत के जनता कहता, पंचायत के जनता रोता भी बहुत। हाँ जवा लोग के टाइम में बहुत काम भइल, जवा लोग के टाइम में हमनी के बहुत काम भइल, लेकिन जब से ये यहाँ के नया प्रत्याशी जीतल बानी बिल्कुल काम नहीं के भइल। लोग ये बात कहता, सविता जी, लेकिन लोग ये बात कहता कि हमारा विधवा पेंशन नहीं के बनल, विकलांग पेंशन नहीं के बनल, बुढ़ा पेंशन नहीं के बनल, तो रउरा वो लोग के का आश्वासन देता नहीं? कहता नहीं हमारे के देखिए एगो मौका दिलो, जौन छुटल फुटकल काम बा हम नहीं कैले। ठीक बा। बहुत लोग के आइल बा उ काम हम कैले बानी आ कहता नहीं देखी सीट टिकल जाई, हमारे के निकाली लो, जो लोग दया दृष्टि बनौले रखी लो, काम हम कराएम। जो लोग के खुद घूम घूम के हम आएम वार्ड में, जो लोग से बात कह के हम काम कराएम। हम सब जनता के बीच में ये कहतनी हमारा निकल के खुद काम करे के बाटे, ओपन एकदम काम करे के बारे। हाँ, पंचायत के विकास हाँ पंचायत के विकास करे। लेकिन सविता जी एगो हमारा सवाल बा, सबसे बड़ा सवाल बा, हमरा बुझाता कि जामो पंचायत के जनता के बीच में ही सबसे बड़ा सवाल हुई आज सविता सिंह जी से। यहाँ के 2 बार पंचायत के जनप्रतिनिधि रह चुकल बानी। हम चाहता नहीं कि रउआ जामो पंचायत के जनता की जामो हॉस्पिटल के बारे में बताएं, और हमरा के इहो बताएं कि आवे वाला समय में अगर जनता रउआ के मौका देता तो जामो के जौन जामो अस्पताल अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र ओकर कैसन तस्वीर रही? देखिए जामो पंचायत जी जामो पंचायत नाम के बाटे। ठीक बा। कोनो काम लायक नहीं खे, वो झूठ मूठ के वो बनल बा बिल्डिंग, लेकिन कोनो काम लायक नहीं खे। कहता पहले कुछ का छो काम हो जाता रहा, जौनो काम ही गोया कोठी चल जाता है, कोनो फायदा नहीं खे। जौन लेडीज बत्ती बालो
उ लोग कहता लो पहले हमने के एजा हो जात दल अब हो जा सिवान जाता नहीं सो गया कोठी जाता नहीं सो पैसा के दिक्कत बा हमने के पैसा जो नहीं सो जाते जाते रास्ता में हमने के घटना घट जाता पेटे में बच्चा मर जाता टे सही से नहीं के हो पावत एजा हॉस्पिटल में दल हमने के पैदल चल के भी चल जाते नहीं हो सो मोटरसाइकिल से भी चल जाता नहीं सो हमने के टेंशन ना दलो अब एजा कोनो फायदा नहीं खे एजा कुछ है नहीं खे ई झूठ मूठ का हॉस्पिटल का है बहुत अच्छा ही हटा दिया राउर प्लान का रही हमारा रउरा अगर प्लान- मौका मिली तो जामो अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र खातिर और प्लान का रही सविता जी जामो पंचायत के जनता जाने के चाहता देखिए हमारा प्लान रही जे एगो एजा डॉक्टर बैठावल जाओ ठीक बा स्वास्थ्य मंत्री जी से बात कऽ के एजा हॉस्पिटल में व्यवस्था कल जाई व्यवस्था कऽ के अच्छा डॉक्टर बैठावल जाई जे केहू कहीं ना जाओ बिल्कुल। जे सिवान भागता जे गोया कोठी भागता उ कहीं मत जाओ जे गरीब आदमी बा एक दिन में 200-100 कमाए वाला आदमी उ आम आदमी उ जनता सिवान जाते जाते वो आदमी का हालत खराब हो जाता टे जौन आदमी तनी सही बा उ जाते जाते घटना घट जाता टे पहुँच नहीं खे पावत बिल्कुल। तो ये चीज़ के हमारा व्यवस्था करे के बाटे जे इतना व्यवस्था हो जाओ जहाँ हल्का फुल्का एजा आदमी संभाल ले बिल्कुल बहुत बढ़िया इतना कोशिश बा बिल्कुल और कोशिश बा सराहनीय बा हमरा बुझाता कि जामो पंचायत के जनता के जौन यहाँ के स्टेटमेंट बा कि जी व्यवस्था हो अतिरिक्त प्राथमिक स्वास्थ्य केंद्र में लेकिन सुविधा जे गौर हम सवाल पूछम जौन की बहुत बड़ा इहो सवाल बा पुरुष लोग प्रत्याशी बा हमरा बुझाता कि घर के आंगन तक ना पहुंचे वो लोग द्वारे पर पहुंचे वोट मांगे लेकिन पूरा बिहार के जनता के बताएं जामो के ना पूरा बिहार के जनता के ई बताएं कि जब रउआ आंगन में पहुंचता नहीं वो गरीब के आंगन में वो गरीब के चूल्हा तक वो माई से वो बहन से वो बेटी से जो रउआ मिलता नहीं तो रउआ कैसन अनुभव करता नहीं देखिए बहुत आदमी के तो कंडीशन खराब बा देख के खुदे अच्छा नहीं खेलागत ठीक है बहुत आदमी के घर में इतना ज़्यादा गरीबी बा जे खाना के भी सही ढंग से नहीं के जुट पाओ वो आदमी के लगे कुछ नहीं के पहुँचत तो वो आदमी बहुत दुखी बा कहता आई हमारा घर देख ली हम घर देखता नहीं तो सुते के उठे के बैठे के सब चीज़ के दिक्कत देवाल बा तो छत नहीं खे आ छत बा तो देवाल नहीं खे बहुत प्रॉब्लम बा लोग के लगे लोग कहता ई बात और अंदर घुस घुस हमारे के देखावत अटे कंडीशन सही नहीं खे आंगन में पानी लागल बा बाढ़ के पानी भी आंगन में घुसल बा वो लोग के कुछ हेल्प नहीं खे मिलत कुछ नहीं खे मिलत बाढ़ के समय में भी आंगन में देखा तनी पानी अथी तसली तो पतेला घूमता पानी में कोनो फैसिलिटी नहीं खे लोग रोता कहता देखिए हमने के घर के का कंडीशन बा एमे हमने के खाता नहीं सब बाढ़ के समय में रउआ दौरा कैले रही हाँ बाढ़ के समय में हम निकलल बानी हम देखले बानी कंडीशन तो बाढ़ के समय में अभी जनता का कहता है बाढ़ वाला स्थिति के बारे में का कहता बाढ़ वाला स्थिति के विषय में कहता हमने के कोनो हेल्प ना मिलल कुछ ना मिलल हमने के कहता नहीं सजा हमने के कुछ नहीं खे मिलत कुछ व्यवस्था कर दिलो तो कहता नहीं लो जे चूल्हा में पानी घुसी जंगला से पानी आई तो पैसा देम सब हमने के बिल्कुल सविता जी अगर हम सवाल पूछम रउआ से कि दुखद बाकी रउआ पति ए दुनिया में नहीं खी लेकिन रउआ लागत हो पाई और रउआ मिल पाई देखिए जौन काम उ कैले बानी बहुत उ काम कैले बानी ठीक बा बहुत लोग कहता जे हाँ जब वहाँ के गईनी तो गांव में बहुत आदमी के घर खाना ना बनल हमने के खाना 2 दिन ना खनी सब काहे से वो बहुत कुछ हमने के कैले बानी आज के डेट में भी जेका इंदिरा आवास मिलल बा वो टाइम में हम ना निकलत रहनी वो रहनी और जनता सब जनता जानता जो कितना गुस्साइल आदमी रहनी वहाँ के चल सामने केहू के ना चलत रहे वो टाइम में हमू ना चलाई कुछ हम कुछ ना बोली आ ना बाहर निकली ठीक बा वो जौन आदमी कैले बानी तौन आदमी सुनता कहे नहीं सब कोई कहता जे हाँ वो हई दिले बानी वो हई दिले बानी तो वो जनता तो हमारे हेल्प कर सकता बुझाता कि सहानुभूति वोट रउआ मिली हाँ वो तो दिखता जे हाँ देखिए वो बहुत लोग के कैले बानी ठीक बा बहुत बुढ़िया माई बानी लोग बहुत लोग बा जो कहता हमारा इंदिरा आवास मिलल बा हमने के वहाँ के साथे बानी सब आ वो बहुत लोग के एजा जामू पंचायत में हेल्प कैले बानी जौन हमारा आशा लगता वो आदमी हमारा साथ दी इतना विश्वास दिखता मैंने रउआ लगता कि पप्पू जी के जौन छवि रहा जौन वहाँ के एगो योगदान रहा पंचायत में वो छवि वो योगदान से जनता रउरा साथ दी रउरा के वोट दी हाँ दिखता देखता ग्राउंड पर जब जाता नहीं तो देखता है हाँ दिखता ये लोग दिखता लोग रोता बहुत लोग के तो आँख में आंसू भर जाता टे ये हम देखता नहीं पहला हाली हम निकलनी तो टाइम में तो बहुत लोग रोए लागल जब हम अपन आंसू अपन संभाले लगनी यही चीज़ हम देखनी वो टाइम में निकलनी तो हम जनवरी से निकलता नहीं जनवरी से हाँ हम जनवरी महीना से निकलता नहीं वही टाइम में देखनी बहुत लोग रोए लागल हमारे साथ जलालपुर से धैले मटिया से धैले पश्चिम टोला से धैले बहुत लोग रोए लागल ये चीज़ हम देख बिल्कुल इस समय में यहाँ के आँख में भी आंसू बा बोलते बोलते यहाँ के भी भावुक हो गए बानी और सही बात बा कि घर के भी जिम्मेवारी बा और पंचायत के भी जिम्मेवारी कहीं ना कहीं यहाँ के आगे आवत नहीं तो कहीं ना कहीं जनता के लागता कि पप्पू जी के योगदान और वहाँ के सहयोग से वहाँ के पत्नी के फिर से जनप्रतिनिधि बनावल जाओ जैसे यहाँ के कहता नहीं कि हर जगह हमरा
जनता के समर्थन सहयोग मिलता। लेकिन सविता जी, अगर हम सवाल पूछम रउआ से, धरातल से जुड़ल सवाल पूछम, जब जनता रउरा के मौका दी, रउरा कुर्सी पर बैठे, तो सबसे पहले जामो पंचायत के गरीब खातिर, जामो पंचायत के हक में पहला काम का करें? देखिए गिरी जी, हमारा घूम घूम देखे के बा के कोना लायक बा, खुद अपना से, बिल्कुल ठीक बा, अपना से घूम घूम काम करे के बा। हाँ, जे घर जेका घर नहीं खे ओकरा के घर दे के बा, जेका राशन नहीं खे ओकरा के राशन कार्ड बनवाए के बा। आ खुद हमारा घूम घूम ही काम करे के बा। बिचवनिया हमारा नहीं खे रखे के, बिचवनिया रवाना ना ना, बिचवनिया दलाल हमारा नहीं खे रखे के। खुद घूम घूम 14 वार्ड बा हमारा, और 14 वार्ड में हम हमेशा घूमे के बा, और खुद घूम घूम अपना से देख के हमारा काम कराए के बा। बस मतलब लगा था सब जनता के बीच में रह के बात कह के हमारा काम करे के बा, अकेले हमारा काम नहीं खे करे के। जनता के बीच में। हाँ हाँ, जनता के बीच में और जनता के साथे रह के काम करे के बा। बस सविता जी, रउआ कहता नहीं कि हम विकास करें, कैसे विकास करें? देखिए, हम वार्ड बाई वार्ड, सब वार्ड, जैसे 1 नंबर वार्ड, 2 नंबर वार्ड, 14 वार्ड बाटे, सब जगह महीना में एक जगह ग्राम सभा लगी हो जा, ग्राम सभा लगावल जाई, हो जवा लगा के पूछल जाई, हाँ भाई कौन जनता इतना स्कीम आइल बा, हमारा वैसे काम कइल जाओ, इतना इंदिरा आवास आइल बा, इतना है काम आइल बा, बता के हो जा, सब आदमी के बीच में राय कह के हमनी के काम कइल जाई। मतलब लगा था कि ग्राम सभा रउआ लगाएं, हाँ। तो ग्राम सभा के माध्यम से हर वार्ड में ग्राम सभा लगा के पंचायत के विकास करें। हाँ हाँ मतलब जनता से रउआ पूछम कि कौन काम पहले करेगा? हाँ, पहले कौन काम करे के बा, हई काम आइल बा, और जनता से हो जा ग्राम सभा लगा के हो जा हमनी के काम करे के बाटे। बिल्कुल, बहुत बड़ा बात बा कि ग्राम सभा लगावे के बाद सविता सिंह जी कहता नहीं जामो पंचायत में, और यहाँ कहता नहीं कि हर वार्ड में ग्राम सभा लगा के जनता से पूछ के ही जनता के काम हुई, जनता के विकास हुई। जनता कही कि अगर हई चीज़ के जरूरत बा, ओकरे प्रस्ताव पारित हुई और उहे बनी, ये ना रउआ कहता नहीं, जनता से पूछ के। हाँ, जनता से पूछो। आगे रउआ पूरा जामो पंचायत के माई बहन बेटी बुजुर्ग सबे से का निवेदन करें, का निहोरा करें? निवेदन करम जे एक बार मौका देव जनता, सब माई बहनी सास ससुर जे बा सबके हमें के खाली मौका देव। आ सब जामो के जनता से न निवेदन बा कि रउआ लोग के आन बान शान कबू झुके ना देम, रउआ लोग के कसौटी पर हमें खड़ा उतरे के, उम्मीद पर खड़ा उतरे के बा। बहुत लोग के ई लागत है जे लेडीज हो के का कर सकत है, लेडीज हो, लेडीज जहाँ चल जाए तहाँ जेंट्स नहीं जा सकत, लेडीज जौन कर सकत है तो जेंट्स नहीं कर सकत। यही से जो लोग विश्वास करी लो, जो लोग जब खोजे लो तब हम उपस्थित बानी, दिन हो रात हो, जब खोजे लो तब हम उपस्थित बानी। हम डर के छुपे वाला लेडीज नहीं की जो घर में छुप के हम बैठ जाए। बहुत बहुत धन्यवाद सविता जी, रउआ अपन समय देहनी और रउआ से तमाम बातचीत भइल, और बातचीत करते करते सविता जी की आँख भर गई ह। जाहिर सी बात बा कि यहाँ के पति दुनिया में नहीं, और अकेले साहस के साथ ग्राम पंचायत राज जामो में उतरल बानी कि जामो में 10 साल हम सत्ता में रहल बानी, और फिर से जामो के जनता हमरा के मौका दे ताकि जौन बचल विकास बा ओकरा के हम पूरा कर पाई। और काफ़ी बोल्डली, बहुत महिला लोग के हम इंटरव्यू ले बानी, लेकिन इतना बोल्डली कि हुनैखे बोलल, बहुत शानदार इंटरव्यू यहाँ के दिले बानी, बेबाकी से अपन बात रखले बानी, और लगातार भोजपुरिया झकोरा बनल बा। प्रयास बा कि हमनी के ग्राउंड रिपोर्ट दिखाई सन, जनता के पास में पहुँचे सन, और यही क्रम में आज हमनी के पहुँच रही सन सविता जी के आवास पर। यहाँ से तमाम बातचीत भइल, सवाल जवाब भइल, लगातार भोजपुरिया झकोरा के टीम काम करता। आज हम बानी सिवान जिला के गोरियाकोठी प्रखंड के ग्राम पंचायत राज जामो से। कैमरा के पीछे हमारे सहयोगी अंकित कुमार के साथ। धन्यवाद।